अभी मजा आएगा ना सर सर्वे के जौन लिखा पढ़ी होत रखा उ काम बंद हो गई ना बन नहीं खे भइल मने अबर सब लोग करा के चल गल फिर बिहान आए हम। सर बिहान एतवार और ना आए। अच्छा बिहान एतवार तो सोमवार के करा लियो नहीं खे भाई ना अभी हम कमाए चल जाम तो कतरे आए लिख लेती तो बड़ा बढ़िया ठीक बोल लिख देता तो लड़का खबर भेल सब दौड़ल हम आवता तो हम अब जाते रहनी टाल लोग आई सब लोग चल गल करा के कौन खेत था हइए नु खातो हो हइए हां 1.5 कट्ठा बाटे 1.5 कट्ठा हां अच्छा एकर खेसरा कितना है 13 हां आ खाता 24 हां आ तोर नाम का है फटीचर महतो टीचर महतो आ एकर कागज जमा कर दल बड़ा कागज तो सर कई दिन से खोए तई से घर ही में करन भूला गेल बाटे बिहने जमा कर दे। हां तो बिहने ना आज तू सिक्का ले चल के आ कागज जमा कर दो ये परसों आम तक क्लियर हो जाई है तो ई लिखा जाई है जौन छोड़तई तो हां ई चौहदी छोड़ दल बानी हम कागज वहां देख ले हम लेके आई हम देख ले आए में चढ़ जाए ठीक बनू आज तू लेके पहुंच ठीक बा चल तन घर खोल सर प्रणाम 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 वो तो तारागम काल कॉलर नहीं जो ऑफिस में ये सिक्टा तो ये बराव तरह डेरा पर हम बैठल काल वजह से इंतजार करके चले सर देखी ना काल कागजवे हमारा अभी ना मिल रहा है। अच्छा डेरा पर के बात कुछ अलग होला ऑफिस में का बात कुछ अलग होला हम तो मने वहीजा बोला होला रनिंग ऑफिस में यहीजा कहाँ कोनो काम होला अब रहुए हाथ में बाटे देखी ना का दवा तैयार क के हम ले आई बात कागज में ऑब्जेक्शन लागत आटे डेरा पर आइल बन तो रहुआ समझ से बाहर के बात बाई मने का कहे के चाहता कहे तो ये चाहता नहीं जो खेतवा हमनी के खतियानी ना हो अच्छा उ खेतवा हुए 6 कल आ भीतरिए ऊपर कागज एने से घुस दे के हमनी के बनवले बानी हो कितना घुस देला बड़ा अरे 20,000 में तो हमारी घुस में कागज बन गए तो ई कागज टाल पुरान लागत है देखबो ऐसा पियर हो गइल बा पियर जानता नहीं काहे भइल बा एकरा के ऊपर टांग देल रहनियो आ नीचे से गोठी से धुआं कइल रहनियो जे तेरा पुरान लौकी कहीं हमरा साथे बोरिया बड़ा बुद्धि लगावले बड़ा तो ये कागज से ना होई ये कागज से ना हो ना सब 2 नंबर कागज लेके चलाइल बड़ा सुनी ना अरे 30,000 रुपया रोहू ले ली कागजवा कह देम तो हमरा हो जाई लइकन के आहार खाए भके ना तो ई सब काम में हम पैसा ना लेनी सरकार पूरा पुख्ता इंतजाम कइले बाटे 1 रुपया घूस ना अब हमरा के पकड़वाओगे फिर में बड़ा का ये घूस वाला काम ना होई तू बहुत मना चतुर आदमी बड़ा ई बतावा ई नया कागज के 1 दिन में पुरान बना देले बड़ा ए सर देखी ना हम गरीब आदमी बनी उतनो तो हमरा बासे चढ़ जाई ना तो हम सुनले रहनी हो जे कादनु जेकर कागज ओरिजिनल होई ओकरे हवा हो हां तो कागज ना होई ओकर हवा हो जाई अब तू गया बेटा ओरिजिनल जमीन ना कागज होई तो थोड़े हो जाई अब तोरे कागज नहीं खे तो तारा तो ना मिली तू तो 2 नंबर बनवा के ले बड़ा घूस वाला बात कहला तो उ कोले काम हम ना करेनी कैला ई कागज जा ये हमरा बस के नहीं खे ए सर डेरा पर ये सब न होला सा उ कुछ भी होला तो कहा इधर कागज तो हम जाई हां हम घूस ना लेनी अब के सरकार साहब दूध के दूध अब पानी के पानी कर दी तब तो हमर खेतवा छिना जाई उ सब तू समझिया अपन अब 20,000 है कागजवो के चल जाई